नहीं चलेगी अब निजी स्कूलों की मनमानी, स्कूलों में निजी पब्लिशर्स की किताबें बैन। जय जोहार संगवारी हो, मैं वंश अउ आज हमन बात करबो प्राइवेट स्कूल मन जेन मनमानी करके अपन सामान ला बेचवाथे। प्राइवेट स्कूल मन जेन मनमानी करके प्राइवेट पब्लिशर मन के छापे किताब, कापी, स्टेशनरी, जूता, टाई, यहाँ तक के मोजा घलो खरीदाए अउ बेल्ट, अब वो सब बंद होने वाला। काबर कि जिला शिक्षा कार्यालय के निर्देश आहे कि अब ले सीबीएसई वाला लइका मन, एनसीईआरटी अउ सीजी बोर्ड वाले लइका मन बर केवल पाठ्य पुस्तक निगम के किताब मन ही चलही। पढ़ाई केवल सीजी पाठ्य पुस्तक निगम अउ एनसीईआरटी के किताब ले ही कराए जाही अउ एकर सिवा कोनो अउ प्राइवेट पब्लिशर के किताब ले पढ़ाई नइ होवय। साथ ही ये आदेश म कहे गे हे कि प्राइवेट स्कूल मन ला एनसीईआरटी अउ सीजी पाठ्य पुस्तक निगम के किताब ले कोनो किताब ले बर अउ स्टेशनरी, जूता, मोजा, टाई बर अउ अपन कमीशन बंधे दुकान म नइ भेजना हे। कोन दुकान ले लइका बर का सामान लेना हे, एला खुदे के लइका के अभिभावक मन ह डिसाइड करही। संगी हो, जिला शिक्षा कार्यालय के ए आदेश ला जारी करे के पीछे कारण रिहिस कि स्कूल मन के कमीशन खाए बर पालक अभिभावक मन ला परेशान करे के कई सारा शिकायत हरे। आप मन ला बता दन कि शिक्षा विभाग ला निजी स्कूल मन के इसने कई शिकायत मिलत रिहिस, तेला देखत हुए ये आदेश ला जारी करे गे। त संगी हो, शिक्षा ला धंधा बनैया स्कूल अउ कॉलेज मन के बारे में आप मन के का कहना हे, एला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ इसने खबर बर the लोक मीडिया ला जरूर फॉलो करो। जोहार।